जय श्री राम। आप लोग जानत नहीं जा कि अगर आज के डेट में साउथ इंडस्ट्रीज के साइड कर दी तो भारत के जितना भी फिल्म इंडस्ट्रीज बा ओकर हालत बहुत ही खराब बा। जैसे कुछ नेता के बाकी चुनाव तो बार बार लड़ी है लेकिन जीते वाला मजा उनका ना मिलेला। फिल्म तो बहुत ज्यादा आ रहा बा लेकिन सारा फिल्म फ्लॉप हो रहा बा। कुछ ऐसा के हाल अपन भोजपुरी इंडस्ट्रीज के हो गई बा। भोजपुरी इंडस्ट्रीज के दर्शक सिनेमा हॉल तक गई बहुत दिन से कम कर दिल रहन और ये बात पर असर सबसे ज्यादा तब पड़ल जब बीच में कोरोना काल आ गई। लेकिन ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह और मेगा स्टार रवि किशन के एक फिल्म आई जो उनकी बहुत ही बड़ा बजट के फिल्म रहे जो ना फिल्म के नाम बा मेरा भारत महान। जी हाँ, ये फिल्म भोजपुरी इंडस्ट्रीज के थोड़ा सा जिंदा करे के कोशिश कैलस और भोजपुरी के दर्शक के सिनेमा हॉल तक खींच के लाई। ये फिल्म के बारे में आज वीडियो में हम बात करल बनी। अगर ये फिल्म के आप हॉल में देखे से चुक गई होगम तो आपके खतरा यूट्यूब पर सिनेमा रिलीज कर दिल गई जो ना चैनल के नाम बटे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी पर जाके सिनेमा के आप देख सकत नहीं। पहले वीडियो के देख ली और हमार रिव्यू के देख ली। कहे से कि भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला बेटा आपके पहला बार कोनो सिनेमा के भोजपुरी में रिव्यू दी। आज सुबह सुबह हम एक वीडियो डालनी है जो वीडियो में हम मेरा भारत महान के रिव्यू के ले रही लेकिन बार बार हमार स्वाभिमान जो पवन सिंह के फिल्म बा ओकर नाम ले रही। ये चलते हमारा वीडियो डिलीट करे पड़ल, आपसे माफी चाहत नहीं। अब बात कर लिया कि कुछ लोग कहेला कि पावर स्टार पवन सिंह के एक्टिंग करे ना आवेला। वो लोग से कहल चाहत नहीं कि जाके ये सिनेमा के देखी तब आपके पता चली कि पवन सिंह कितना टॉप क्लास के एक्टर हवन। और कुछ लोग कहेला कि भोजपुरी में खाली अश्लीलता आपके देखे के मिली, खाली गाना देखे के मिली। तो वो लोग से भी कहल चाहत नहीं कि जाके फिल्म में के देख ली। ये फिल्म में अश्लीलता तो बिल्कुल नहीं है, यहाँ तक कि कोनो लड़की या हीरोइन के छोटा कपड़ा तक नहीं है पहनावल गई ये फिल्म में। बाकी रहल बात गाना के, तो गाना ये फिल्म में बहुत कम बा लेकिन जौन बा वो आपके दिल में घर कर जाई और बहुत ही भोजपुरी दर्शक के दिल में घर कर चुकल बा। ये फिल्म के गाना जा हमरो उम्र तहरा के लाग जाए। अब बात कर लिया कि सिनेमा में आपके पवन सिंह के दो तरह के किरदार में देखे के मिली। रोल एके बा लेकिन किरदार दो तरह के देखे के मिली। एक जोना में वो संगीत के टीचर आपके दिखाई दिए। आप सब जानते हैं कि भोजपुरी इंडस्ट्रीज में सरस्वती पुत्र पवन सिंह के कहा जाला और अभी के समय में पवन सिंह से अच्छा गायक केहू नहीं खे। और इनमें रवि किशन के आपके एक इंस्पेक्टर के रूप में देखे के मिली। पवन सिंह ए में एक तो संगीत के टीचर और दूसरा का तरफ जो उनकी अपना दुश्मन से बदला भी लेवे बा। ये दोनों कॉम्बिनेशन के इतना बढ़िया से निभैले बड़न के दिल में घर कर जाई पवन सिंह के एक्टिंग ए सिनेमा के देख के। आप भी आशिक हैं प्रतिशोध मिस्ट्री सस्पेंस ड्रामा वाला मूवी के, तो ये मूवी आप ही खतरा बा और आपके बहुत ज्यादा मजा आवे वाला बा ये मूवी देख के। प्रतिशोध के अग्नि में जलत पावर स्टार पवन सिंह के शांत निगाह है पता ना कई बार आपके सस्पेंस क्रिएट करके देवे वाला बा। और सबसे ज्यादा मजा तो तब आई कि जब एक सातिर पुलिस वाला यानी रवि किशन कई बार कोशिश करत रहन कातिल के पकड़े खतरा लेकिन उनका हाथ में कुछ नहीं खेलागत। और एक आगे के कहानी देखे खतरा आपके इस सिनेमा देखे के पड़ी। तब बाकी बड़का बिहारी के रिव्यू कैसा लागल बा आप हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइब। और अब बड़का बिहारी के साथ नहीं जुड़ल तो भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ जाइजा और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा।